जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। त संगवारी हो, आज हरे नया साल, त आप जम्मो संगवारी मन ला नया साल के बहुत बहुत बधाई हो। त संगवारी हो, आज नया साल हे ना, तेकर सेती ना हमन एदे रंगोली बनाबो। एदे एकर रंगोली बनाबो। सब रंग मन ला ला के रख दे हन। त मैं नहीं बनाव संगवारी हो, मोर हस्बैंड बनाही, बनाथे, अच्छा बनाथे रंगोली, मोर से अच्छा बनाथे ह। एकर पास सब चीज के कला हे, एला सब आथे, है ना जी? आथे जी, तो सब बना के खाथे हैं, घर के काम भी कर लेथा ना जी। त संगवारी हो, आज नया साल हरे, कुछ स्पेशल हरे, त का बनाबो जी कुछ स्पेशल में? का बनाबो बतावे? ते जो बोलबे तेल बनाबो। कुछ मीठा वीठा, सेवई वगैरह बनाबो संगवारी हो आज। अउ दीदी मन भी आए हेबे, अभी ओमन ह नहाए बर जात हेबे, तालाब जात हेबे नहाए बर दीदी मन। त चल ना बनाबे का जी रंगोली? चल ना, त 9 बज गे हे, बहुत टाइम हो जाही, मैं खाना बनाहूँ ना। त संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। अउ जे संगवारी मन नया हो, ते मन जल्दी से जाओ अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। त चलो संगवारी हो, बने रहो, रंगोली वगैरह बना लेथन। एदे रोटी भी बनात हूँ मैं, एकरा बैठ के चूल्हा में। मस्त बनाथे संगवारी हो रंगोली। एक्सपर्ट हे। बोल दे ना आज। त बनाथस तेल कहात हूँ जी। आज बोल दे। अच्छा बनाथस कहि के। आज बोल दे। बताबे कौन से बनाना? मैं खाना बनात हूँ संगवारी हो। एक बार बता बस दे। जे कहूँ तीज ला बनाबे हो। भाजी ला उबालत हूँ संगवारी हो कुकर में। ते जान ना कदेल बनाबे ते। देखो संगवारी हो, कदे रंगोली ल बनान। एला बनाओ का? अच्छा नहीं बना दे। अरे ते बोल ना, ते कौन सा बनाना है बता। रुक ना, अउ दिखा, अउ दिखा। सबो अच्छा लगत हे। तो एक ठीक बताबे कि सबो बना रहा हूँ घर में पूरा। ए वाला बनाना, दिया वाला, दिया वाला बना। कहाँ दिया वाला? एला? दिवाली नो है, दिवाला मत बना। का दिवाली लगी था? ये वाला ला? हाँ, ये भी अच्छा लगा। ये दे। एला? हाँ। एकदम सिंपल है पर। अच्छा। तो अब तोर हिसाब से बना, मैं नहीं जानत। एला बनाहूँ, हाँ, ये वाला ये ला। अच्छा दिखत हे। ये देखो संगवारी हो। चल ठीक है, एला बनाहूँ। बना। देखो रंगोली मन ला ला के रख डरे हे रंगोली मास्टर। चलो मैं बनात हूँ। देखो संगवारी। चल, रख दे अभी। या, मैं दे खाना बनात हूँ संगवारी हो, मतलब रोटी बनात हूँ अभी। लाखड़ी भाजी बनाहूँ, लाखड़ी भाजी मैं रख डरे हूँ कुकर में लाखड़ी भाजी ला। एदे रोटी बनात रहे हूँ। एदे नया साल हरे ना, त एदे पूरा आंगन वांगन ला पूरा लीप डरे हवन, बहिरी पार ला। देखो, लिपा गे हे पूरा नया साल के सेती। बाहर पार भी बनाहूँ का एदे मन करा? हाँ? बाहर में भी बनाहूँ का रंगोली? एदे मोर रंगोली बनत हे संगवारी हो, इतना बनाए हव अभी, थोड़ा सा बचे हे। अरे फिनिशिंग से ही बनात हूँ मैं, तोर टाइप नहीं, तोर टाइप कोड़ो बड़ो नहीं बनावा, रुक। त एकदम मस्त बनात हूँ। हाँ, देखे हो कैसे मस्त बनाथस तेला, सब जानत हे टुरा मन कैसे बनाथस ते, वो सब जानथे भी। कोड़ो बड़ो बनाथस सारू, कोई फिनिशिंग नहीं, गोला मन भी एक बराबर गोला नहीं रही पाए, है नहीं? मैं बने बनात हूँ। कब बने बनावे? ले चल बना चल, मैं जो फोटो निकाले हूँ तेल बना रहे सेम टू सेम। ऊपर बनाहूँ तेल देखबे। हाँ ले, नहीं, नहीं फिर ना, ये जगह मैं बनाहूँ नहीं, ये दे, ते जगह ते बना चल। हाँ। अउ कौन अच्छा बना हे ते? हाँ, जे अच्छा बनाही तेला पैसा मिलही 100-100 रुपया। चल ना त ते बना नोला त मैं कर बनाहूँ। ले ठीक है ना, अभी बनात हूँ मैं, आधा बन गे हे ये दे। कौन से वाला बनाहूँ जानत हस नहीं? हाँ। किदे ला? वो फोटो दिखाए हों। हाँ, फोटो दिखाए हों, ते वाला बनाहूँ। रुक, दिखा तोला। ये देखिए वाला ला। हाँ, चल ठीक है, एकर से अच्छा मैं बनाहूँ। ले ठीक है, एकर से अच्छा ते बनाबे त कैसे बन, पर कलर इसने सेम नहीं डालों, अलग अलग मोर हिसाब से डालहूँ कलर। डाल लेबे न तो तोर हिसाब का अपन पास उसन कलर नहीं है ना, वो हाबे ते मन सब खतम हो गए, थोड़ा थोड़ा हाबे तो नहीं पूरी। चलो संगवारी हो, मैं रोटी बनात हूँ, ओकर बाद रंगोली बनाहूँ, तहन कंपटीशन हो जाए दोनों झन के। हाँ, ले चल, ठीक है। तहन बताहू संगवारी हो कमेंट में कोन अच्छा बनाथे तेला। हाँ, तिही अच्छा बनाथस, अच्छा चल, कोई बात नहीं। चलो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। थोड़ा सा वो बनात हों, फिर वो आप मन ला दिखात हों। तो चलो ब्लॉग में बने रहो। ये दे, अतना बन गे संगवारी हो, अभी अउ बचे हे। बनात हों आराम से, रुक रुक के, थोड़ा काम कर करके बनात हों ना। गाय गरू मन ला भी एती देखत हों, पानी वानी पिलाते हुए आराम से बनात हों। हाँ। वाओ, मस्त लगे हे। मैं नहीं बना पाहूँ, तइसे लागथे अतना पान। बना नहीं पाबे ते? एकर से अच्छा बना दूंगी तो। चल ना, बाहर में भी बनाहूँ, ओकर बनाहूँ दोनों। एक डहन तो पहली बनाती घर में, तभी तो बाहर में बनाबे। जाने तो मैं तो अभी रोटी बनावत हूँ। पानी पिए कि नहीं पिए, जा गाय मन ला देख के फिर बांध देबे, फिर मैं ना लेके आहूँ, वो मन ला स्कूल छोड़ के आहूँ। स्कूल जाई वो ना। अच्छा ना, तो बनाना था, वो मैं देख के आत हूँ। जा देख के आ फिर, मैं बनात हूँ। ओकर पानी वानी पिलाए लगही ना, फिर ढील के आए लगही, टाइम हो जाथे फिर। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। अब सीधा पूरा बनाए के बाद दिखलात हूँ आप मन ला। चलो ठीक है। हाँ, उसने गोल गोल बना सब कोती। ये तो संगवारी हो, बेला सिखोत हों रंगोली बनाए बर। मैं ह तो अब थोड़ा, ए दे, फिर आगे से ना लाइन में मोला सिखोबे कि कहि के। ये दे मामा नहा के आगे हे, तालाब गे रिहिस आज नहाए बर। मामा नहा ली संगवारी हो, मैं नहीं नहा। एक ठी ना कलर छोड़ छोड़ के बनाबे, ठीक है? चना भरे लगे ना है भुरू। आथे नहीं आए रे? ते दर्शक हस, बाहर से देखइया हस, है ना? ओकर बाद नहीं इनाम देबे ते ह, ठीक है? ओ चिंटू मन तरफ ना नहीं जाओ रे, रील बनाए ला। जान तो यार हो का? जंगल जाबो किसे भुरू? पार्टी में का करबो बता? पार्टी में जाबो अउ मुर्रा से पार्टी मनाबो, प्याज व्याज धर के। बघेली बांध, बघेली बांध। कढ़ाई धर के अउ कढ़ाई वढ़ाई धर के जाना है। अउ वही में थोड़ा बिना आगी तल देना है। अच्छा नहीं दिखी। ठीक है ना, ठीक है, चल ना। काहे मोर बनाए के इच्छा नहीं करत ना, ते जानथस नहीं तो मोर मन करथे तब बनाथो तबाही। अब बनातेस ते छोड़ देस तहूँ तो। Happy new year. Happy new year. नया साल के सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई है। चल बोल, बोल ना, बोल ना जी। का बोला? नवा साल के सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। चल बोल। नवा साल के सब कोई ला गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। अउ तोर इंस्टाग्राम के आईडी बता दे। बता ना, रील बनाथस नहीं जी? ए रील बनाथे नीतीश साहू के नाम से हावे, नीतीश कुमार साहू। अच्छा रील बनाथे है, छत्तीसगढ़ी के सुपरस्टार, जाने माने सुपरस्टार। ज्यादा गैपिंग ले दे इसका। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ये दोनों कलर बस के करबे फिर। वो डिब्बा में भर के करना रहिस ना। काबर? वो डिब्बा को करे है, नहीं है। कैसे होवत हे? ओला छोड़ देना, वो तो कहीं नहीं जाए, डिब्बा ल छोड़ देना। हाँ, वो छोड़ दे, अब राइट साइड में मड़ा जा। ते सीखत हस? सिखोत हों नहीं, पूरा सिखोते हों तो अब सीख गेस ते, पहले इतनी आती ते कोड़ो बड़ो बना। ते बेइज्जती करथे। बेइज्जती करथे का? सही बात हे, तेला बोलबे त बेइज्जती लगथे आदमी ला। तो बनाते रहबे तब ही। मैं तो बहुत बनात हूँ। ज्यादा गैप मत ले। हाँ, ठीक है, उतना ठीक है। मोला सिखाबे। ले चल, बनात रह। तो संगवारी हो, जे मन ह मोर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे, ते मन जल्दी से सब्सक्राइब कर देव, ताकि हमर हर एक वीडियो आप मन कर बिल्कुल टाइम में पहुँचत रहे। अउ शेयर भी करे करो अपन सगा संबंधी मन ला, ताकि हमर वीडियो ला बिल्कुल देखे अउ आनंद उठाए। अभी थोड़ा घूमे ल जाबो हमन अभी बस्तर ट्रिप में, हमन लड़का लड़का अपन दोस्त मन के साथ। तो वहाँ के वीडियो ल पूरा बनाहूँ, एक एक जगह के सब ला, अउ सब ला दिखाहूँ। त चैनल ला जल्दी सब्सक्राइब करके रखे रहो, ताकि वीडियो आप मन ला देखे बर मिले। जाबे भुरू, घूमे ल जाबे? चल ना। कौन है? हाँ, मैं कहे हूँ जाबे का? हाँ, ते ये डेट में छुट्टी नहीं मिलत रहिस ना, ये 2-3 के जाबो कि केहन ते में, तो 7-8 के छुट्टी ले हन, त हाँ, एक हरे, तो 7-8 के, तो 8 तारीख के वहाँ हे बोलत ना, सट्ठी है रानू यहाँ। त मैं बोलो ले चल, ठीक है, ठीक है। कितने तारीख के? 8 तारीख। 7, 8, 9 के जाबो घूमे ला। जुगाड़ू। मतलब 6 तारीख के नहीं, नाइट में निकलबो। जाबे जी? चलो, घूम के आबे बने। चलो, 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 जल्दी जल्दी बनाओ भाई। बना सुना, एकदम छोड़ देते तो। वाह। बनाए के इच्छा नहीं करत मोला, सच में। ठीक है, चलो, लो, चलो, बना दे, कुछ भी हो। तो संगवारी हो, ब्लॉग ला हमन यही कर खत्म करत हन। त सब झन ला नवा साल के बहुत बहुत बधाई हो। अउ जे मन अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन जल्दी से सब्सक्राइब कर दू। ठीक है। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला नवा साल के बहुत बहुत बधाई हो। त वीडियो ला इही कर खत्म करत हूँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो चलो, अगले ब्लॉग में मिलबो। अभी के लिए सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।